जिं चाहिँ गनं नं सुरु याये, जिगु भाषा हं, जि ख्वपय् नं। थ्व ला। अले गनं नं सुरु यायेगु विषय तःधं। जि चाहिँ नकतिनि धायेबलय् 4 5 न्हु न्ह्यः, 28 गते धायेबलय् थौं 28 गते चितवनय् वना, वयागु अनुभव छिपिं नाप सेयर याना। आः झीगु स्पेस दु ला कि मदु, नेवाःतय्गु थ्व आःतकया काठमाडौंय् आठ वटा, गुलि ख्वपय् चार वटा, यलय् गुलि वटा? एनिवे, झी स्पेस त। व स्वयेबलय् पहिला गय् यानाः जुयाच्वंगु दु धकाः धाल धाःसा, छगू चाहिँ केन्द्रीय लेभलय् झी स्थानीय एकाइ पुनर्संरचना समिति जक दय्कूगु दु। जिं संरचनात्मक रूपं वना। अकिता फ्यासिलिटेट यायेगु, इमित ज्यात ग्वाहालि बीगु जक मुख्य सचिव लिसें कयाः सचिवतय्गु छगू संरचना दु। अले जिल्ला जिल्ला चाहिँ एलडीओया अध्यक्षता छगू प्राविधिक सहयोग समिति धायेगु दु। म प्रोग्राममा भएकोले म पछि कल ब्याक गर्छु है त। होल संरचना के पहिला व सुनं दय्कीमाः जुल, मतलब। व दय्क्यू थासय् झीगु ख्वाः दु ला कि मदु जक चाहिँ स्वयाबलय् लगभग दु धाःसा चाहिँ क्यनेत जक दु, एक्चुअली ज्याखँय् मदु जुयाच्वन। छाय् खः मस्यू, जितः न्ह्यः थ्व हे स्थानीय निकाय पुनर्संरचना समिति सःतल। अले सःतबलय् जिं पहिला जिगु कन्डिसन छु तया धाःसा, हुलमुलय् दक्वं तयाः 3 मिनेट नुवाः, 5 मिनेट नुवाः धायेगु जूसा ला जि वये मखु। जिगु न्हापाया अनुभव अथे जक मखु, छि याकःचा जिपिं आयोगया दक्व सदस्यत थुनाः छिनाप चाहिँ खँल्हाबल्हा। जि म्हिगः 1.5 घण्टा च्वनाबलय् वय्कःपिंयागु जिं संरचनाया खँ ल्हानागु छु धाःसा, व नौ सदस्यखे खुम्ह मनू ला झी चाहिँ ब्रह्मक्षत्रिय। स्वम्ह मनू अकिं पिने नं तःपं वय्कःपिनि अवस्था गथे, वय्कःपिनि छु इनपुट दु धकाः धाःसा, स्वम्ह मध्ये छम्हसिनं छु धाल धाःसा, जि नं जनजाति खः, तर जि जनजाति जूसां जितः चाहिँ जि बहिष्करणय् लाःगु जि महसुस हे मजू धाल छम्ह झी जनजातिपाखें। छम्ह थारुपाखें वःगु दु, वय्कः चाहिँ नुगः म्वाःक चुपचाप। छम्ह मधेसपाखें वःम्ह दु, वय्कः छ्यं क्वछुकाच्वंगु थाय् मस्यू। अन अथे हे मखु ला। अले इमिसं छु ज्या यानाच्वंगु धायेगु जिगु म्हिगः वय्कःपिं नाप हँसः लिसःखय् जिं सुरु छु याना धाःसा, भतिचा टाइम धाःसा, नेपालय् नेपाली राज्य पुनर्संरचना यायेगु छिपिनिगु थासय् थ्यंबलय् इतिहासय् खुक्क अवसरत वल। थुकिं न्ह्यःया न्याक्क अवसर चाहिँ सदां हे संरचना धाल, पुनर्संरचना मखु कि चाहिँ यथास्थितिता बांलाकेगु जक ज्या यात। टुक्रा टुक्रा यानाः वय्कःपिन्त जिं पहिला छु धाःसा, पहिला थ्व आःया नेपाःयागु जग दय्कूगु 1768 खय् धायेबलय् पृथ्वीनारायण शाह दिव्य उपदेशं छु धाल धाःसा, नेपाल चार वर्ण 36 जातको फुलबारी धाल। धाःगु ला थ्व बहुजातीय राष्ट्र धाल। अले राज्य गय् ले धाःसा छ थर घर। छ थर घर धायेबलय् चाहिँ पाण्डे, पन्त, अर्याल, अले पृथ्वीनारायण शाहया धयादिसँ रे, गय् धाःसा, झीगु नेपाल देश चाहिँ बहुजातीय राष्ट्र धायेगु वय्कःया दिव्य वय्‌कःपिन्सं छु धाल धाःसा, नेपाल चार वर्ण 36 जातको फुलबारी। अले राज्य गज्याःगु धाल धाःसा पाण्डे, पन्त, अर्याल, राणा, बोहरा, खनाल। थर यानादिसँ रे, छ थर घर धाइ। थुपिं छ थर घरं फ्रान्सया बाज्या बराजु गोर्खा राज्य दय्‌केबलय् द्रव्य सहायता, अले राजा यायेत ग्वाहालि याःपिं। राज्य चाहिँ छ थर घरयागु, खालि राष्ट्र जक दक्वसियागु। धायेबलय् राजनीति थाय् मदइगु, मेपिन्त थाय् मदइगु। थर छकः अझ जिं धाये, व छ थर घर धाःपिं पाण्डे, पन्त, अर्याल, राणा, बोहरा, खनाल। अकिं लिपा थपय् जुल व झी राणात वये न्ह्यः थापा थपय् जुल, बस्नेत थपय् जुल, कुँवर थपय् जुल। व हे अन आया संवैधानिक भाषां चाहिँ खःसा रे। धायेबलय् छगू सुरुवात छिकपिन्सं हे छु यात धाःसा थ्व राज्य यायेगु हकदार जिपिं जक, मेपिं मखु, छिपिं मेपिं प्रजात, छिपिं मेपिं रैतित। अकिं दोस्रो अवसर, अवसर धाये ला कु टाइम धाये ला। दोस्रो टाइम राणा शासन वल। राणा शासनय् छु यानाबिल धाःसा चाहिँ झी न्हापा हिन्दू धर्मानुसार चाहिँ झी जातीय प्रथा दये दत। तर हिन्दू मानय् मयाइपिं नं, जाति मरुपिं नं दक्वसित चाहिँ छु यात धाःसा, तागाधारी, मतवाली, शूद्र जक। झी नेपालीत समान मखु ने। तागाधारी धायेपिं च्वय् च्वंपिं, मतवाली धायेपिं झी नेवाःत नं, मतवाली धायेपिं बिचय्, शूद्र धायेपिं क्वँय्। धायेबलय् गज्याःगु राज्य दय्‌कल धाःसा, अले व पुलांगु हिन्दू धर्म राज्ययागु क्षेत्री राणातय्‌सं जिपिं राजपूत धाइगु, अले इमित राज्ययात ग्वाहालि बीगु ब्रह्मुतय्‌सं। मखु ला। व हे अनुरूपय् दोस्रो चरण नं छिमिसं छगू हे जातया राज्य दय्‌कल। तेस्रो पञ्चायत वल। पञ्चायत 18 सालय् 75 जिल्ला सिमाना, अकिं न्ह्यः 32 जिल्ला। 75 जिल्ला दय्‌कूगु या व छु कां पिगु खः, व कांया अझित चाहिँ बनमारा फलय् वयाच्वंगु खः। न्हापा 32 जिल्ला जुइबलय् शब्द पूर्व 1 नम्बर, पश्चिम 1 नम्बर अथे धइ जुइ, तर छु धाःसा चलन चल्तिके पल्लो किरात, माझ किरात, वल्लो किरात, अथवा 8 मगर थुम अझ अझ धायेबलय् न्हापा चाहिँ अबलय्‌सिया प्रशासनिक एकाइके व लिपा 109 वटा निर्वाचन क्षेत्र जक 15 सालय् दय्‌कूबलय् झी समुदायत दनि, जातीय समुदायत छखाय् छथाय् तुं लं च्वंगु थें। अय्‌जुयाः 15 सालया चुनावया परिणाम आःतकं वःगु चुनाव स्वयाः सबभन्दा बढी जनजातित संख्यात्मक रूपं प्रतिनिधि यक्व जुइ फु। छाय्‌धाःसा निर्वाचन क्षेत्रय् छगू तुं थाय् दकल। उकित छु यानाबिल धाःसा, उकित छु यानाबिल? 32 नं 75 जिल्ला याःबलय् छु धाःसा भौगोलिक रूपं, जातीय रूपं, सांस्कृतिक रूपं लिक्क लिक्क च्वंच्वंपिन्त जिल्लां छु यानाबिल का, प्रशासनिक भूगोल। अले अकिया डिसएडभान्टेज गय् जुइ धाःसा थन झी 100 किलोमिटर पश्चिमय् वनेबलय् झी न्हापा जानेगु थाय् दु। मुग्लिङया वरिपरि दक्वं हे छगू हे भूगोलय् चाहिँ चेपांत वय्‌कःपिं 68,000 दः जुयाच्वन। व छगू तुं जिल्ला ताये ब्यूसा, छगू तुं निर्वाचन क्षेत्र ताये ब्यूसा, चुनावय् टिकट बीबलय् छम्ह चेपाङ ला कांग्रेसं जुइमा, एमालें जुइमा, माओवादीं जुइमा, दक्वसिनं यानाः छम्ह ला वइ नि। तर छु यानाबिल, व 68,000 दःपिन्त न्यागू जिल्ला छुट्याबिल। गुम्हं चितवन, गुम्हं मकवानपुर, गुम्हं धादिङ, गुम्हं गोर्खा, गुम्हं तनहुँ। निर्वाचन क्षेत्र दय्‌केत जिल्लां पहिलां सुरु याइ। छुं नं अज्याःगु जिल्ला मत, जहाँ व चेपाङत छथाय् तुं च्वंगु। अय्‌जुयाः चेपाङत छम्ह हे मत यात। हरेक चुनावय् झीगु जातीय सघनतात जिल्लायागु विभाजनं झीत चाहिँ छुट्याबिल। थ्व मूलतः आदिवासी जनजाति। व चाहिँ बनमारा पिगु धायेगु जिं। व बनमारा पिगु जुयाः 15 साल बाहेक अकिं लिपा पञ्चायतया टाइमय् जूगु, चाहे व 38 सालया जुइमा, 43 सालया जुइमा, अले बहुदलीय 48 साल, 51 साल, 56 साल, निगू संविधान सभा, व बहुमतीय पद्धतिया परिणाम स्वयेबलय् म्हचां 56, बढिके 64। जनसंख्या ब्रह्मु क्षेत्रीया 30%, तर राजनीतिक सेयर चाहिँ गय् यानाः व स्वयाः डबल वये फु धाःसा थ्व जनजातितय्त चाहिँ छगू तुं निर्वाचन क्षेत्र मतल, छगू तुं जिल्ला मतल। अय्‌जूगु व तेस्रो जुल, छिमिसं चाहिँ एक प्रकारं देश बहुजातीय, राज्य एकल जातीय। चौथो बहुदल वल। बहुदल वयेबलय् ला झीसं छु सोचे याना धाःसा आः ला अधिकार दत दक्वसिया धाः। थ्व बहुदलं नं चाहिँ पञ्चायतया हे लेगासी चाहिँ निरन्तर यात। 75 जिल्ला एज it is हे दय्‌कल। अथे यानाः चाहिँ छु धाःसा थ्व आदिवासी जनजातितय्‌गु चाहिँ अलग अधिकार दयेमाः, महिलातय्‌गु अधिकार अलग दयेमाः, दलिततय् अलग दयेमाः, प्रजातन्त्रया व समुदाय हक धायेगु दु नि, ग्रुप राइट। व किता 47 सालया संविधानं स्वीकार हे मयात। अन नं छुटे जुल। थथे न्ह्यः छगू अले आश वल। दोस्रो जनआन्दोलन लिपा ला एक प्रकारं चाहिँ जनजातित, मधेसीत, दक्वं उठान एक प्रकारले चाहिँ आः ला जिमित नं राजनीतिक स्पेस माः जगह जूबलय् पहिचानजनित संघीयता धकाः वल। पहिचानजनित संघीयता दय्‌के ज्यू ला कि मज्यू जक जुयाबलय् पहिलो अकिता आवश्यकता जिल्ला अवधारणा मदय्‌के माःगु जुयाच्वन खनी। मल्ल दाइपिं जिपिं च्वनाः थ्व राजनीतिक संरचना दय्‌केबलय् झीगु पक्षय् नं दय्‌के ज्यू, झीगु विपक्षय् नं दय्‌के ज्यू धायेगु छगू उदाहरण। जिमिसं 10 वटा प्रदेशयागु सीमा कोडय् यानाबलय् आधार छु तया धाःसा लक्षित जाति व जाति बसोबासया निरन्तर भूगोल निरन्तर तक जुल धाःसा अथे यानाः न्हूगु संरचना साथै पुनर्संरचना याये जक दय्‌काबलय् छगू उदाहरण अबलय् लिम्बुवान जक धाःगु थासय् लिम्बूत नं 28 प्रतिशत, ब्रम्हू क्षेत्र नं 28 प्रतिशत। धात्थें 28, 28 प्रतिशत जुइबलय् फेयर कम्पिटिसन जुइ जुल। कन्हय् कांग्रेसं टिकट ब्यूसां, एमालें ब्यूसां, माओवादी अथवा छुं नं पार्टीं ब्यूसां ब्यालेन्स याये माल नि। आः ला व थासय् छु जुयाच्वन धाःसा ब्रम्हू क्षेत्री 28 प्रतिशत, अन लिम्बूत 8 प्रतिशत। धायेबलय् छु धाइ, फुक्क राई लिम्बूहरूको ऐतिहासिक थलोलाई आधार बनाएर 1 नम्बर प्रदेश गय् यानाः दय्‌काबिल धाःसा अन 28 प्रतिशत चाहिँ बाहुन क्षेत्री, 8 प्रतिशत लिम्बू। आः छिकपिन्सं हे धयादिसँ ला, कन्हय् टिकट बीबलय् यक्व जनसंख्या दःपिं 28 प्रतिशतता बी ला कि कम दःम्ह 8 प्रतिशतता? आः झीगु खिपः ल्वयेगु जक, झी छु धाइ, कम्पिटिसन याःसां 28म्ह छथाय् च्वना, 8म्ह छथाय् च्वना, 8म्ह व 28म्ह धाःबलय् जिमि बिस्काःबलय् भय ला खः ल्वयेगु धायेगु दु। छपु खिपः गना उपज जुइयागु कारणं चाहिँ अपांकेक ल्वापु जुइ छु धाःसा खिपः स्वपु तयेथाय् प्यपु न्ह्यःने तायेबलय् लिने स्वपु तल कि प्यपु दथाय् ला चाहिँ मनू व खः न्ह्यःने गेसा न्ह्यःने लिने गेसा लेकिन जुल। आः व 28म्ह मनू व 8म्ह मनू बीतय् न्ह्यागु लूसां 28म्ह मनू ला तइ जुल। अथे जिमिसं चाहिँ अबलय् छु याना धाःसा उदाहरण थ्व नेवाः प्रदेश धायेगु थासय्। नेवाः प्रदेश वास्तवय् झी नेवाःत भतिचा डिमोरलाइज जूगु चाहिँ मिथ्यांकयागु प्रस्तुति खनं चाहिँ झी भतिचा डिमोरलाइज जूगु छु। एनिवे, व थासय् जि वये। आः न्हू सेन्ससं छु क्यन धाःसा काठमाडौंइ नेवाःत स्वयाः ब्रम्हूत यक्व, क्षेत्रीत जोडे याःबलय् ला यक्व हे जुल। अब धात्थें खः ला कि मखु? झीसं सजिलोसित अपनाये। वास्तवय् झी अखुन्हु भ्वखाय् ब्वःबलय् दु नि, अले सी दत। वास्तवय् थन चाहिँ आः नं चाहिँ सु यक्व दः धाये, मखु ला? अकिता छकः क्रस यानादिसँ रे। व तथ्यांकय् ला चाहिँ सुयां तस्बिर म्वाः, तर भोटर लिस्टय् ला तस्बिर माः नि। तथ्यांक विभागया डाटा मखु, जिमित छकः निर्वाचन आयोगया डेटा अनुसार चाहिँ थनया एक्चुअल पपुलेसन छकः क्यं बिया धाल धाःसा झी व डिमोरलाइज जुइमाःगु थाय् मदु। जिं ला स्वंगू इभेन्ट्स कायेगु थ्व नक्कली नान्त, प्रक्सी नान्त यक्व दु। दशैंबलय् नं स्वयादिसँ, थन नं सु मदइगु। चुनाव जुइबलय् स्वयादिसँ, बसका बस रिजर्भ यानाः वनीगु। अले अखुन्हु भ्वखाय् ब्वःबलय् नं छगू झी कम चाहिँ जूगु मखु। अले व हे सेन्ससया डाटा हे जक कयाः 2007 लय् थन गय् पिहां वल धाःसा नेवाःतय् बस्तीया निरन्तरता स्वयाबलय् नेवाःत 32 प्रतिशत, अले ब्राह्मण क्षेत्री खँय् ब्रम्हू यानाः 33 प्रतिशत, 1 प्रतिशतया जक मार्जिन। धात्थें नेवाः प्रदेश जुइबलय् व 1 प्रतिशतया डेमोग्राफी ला 5 वर्षं चेन्ज जुइ। अथे यानाः दय्‌का तयागु, आः इमिसं छु दय्‌काबिल? प्रदेश नम्बर 3 जक धाल। थन ब्रम्हू क्षेत्री 3 जूबलय् 37 प्रतिशत, आः झी नेवाःत गन थ्यंके ला धाःसा 17 प्रतिशत। झी 17 प्रतिशत, इपिं 37 प्रतिशत, झी स्वयाः डबल। गय् यानाः जुल? आः झी मनू हे मरु थासय् रामेछापं थुके तल, दोलखां नं थुके तल, सिन्धुलीं नं थुके तल। थथे यानाः झीसं चाहिँ छगू आशा यानाः प्रदेशयागु तह वइबलय् मेगु झी बहिष्करणय् लाःपिन्सं चाहिँ प्रदेशयागु ढाँचां राजनैतिक पावर, राजनैतिक शक्ति चाहिँ सेयरिङ याये खनी धाः आश वन मत। आः स्थानीय तह जूबलय् चाहिँ झीगु जग हे हले जुइ। जग हे हले जुइ, छाय् ज्या यानाच्वंगु दु धाःसा जिं थन काठमाडौंय् आठवटा गय् दय्‌कूगु खः, एलडिओया म्याप मस्वया। स्वये मखंनि। छिमिसं स्वल, छिमिसं स्यू जुइ। जिं चाहिँ थन गज्याःगु दय्‌कूगु जुल, झीसं इन्टरभेन्सन यायेबलय् अकि फरक याये ज्यू ला कि मज्यू धायेगु। जिं थन मस्यने नकतिनि स्वया वयागु 28 गते चितवन जिल्ला। चितवन जिल्ला केन्द्रं आठवटा एकाइ धाल। अन एलडिओया नेतृत्वय् च्वंगु प्राविधिक समितिं निगू नक्सा दय्‌कातल, पाँच प्रदेश व सात प्रदेश। व चितवन जिल्ला धाये पहाड नं दु, मैदानी भाग नं दु जुल। पहाड भेगय् दुइटा, मैदानी भेगय् चाहिँ छगू नगरपालिका, छगू उपनगरपालिका, छगू महानगरपालिका। व दय्‌कातल। अब अन थारुतय्‌सं जितः अगुवातय्‌सं छाय् सःतल धाःसा, अन निगू चिज प्रचार यक्व यक्व यात। व नगरपालिका दःगु अकि सिमाना हेरफेर याये मदुगु धायेत जुल खनी। अले दोस्रो छु धाःसा नगरपालिका, महानगरपालिका जू, व छपु भाग्य जुल, छिमि जग्गाय् भाः बढे जुइ जुल। व गथे धायेत। अले व धात्थें खः ला कि मखु? व चाहिँ जितः इमिसं सःताः छकः न्यने माल जक धयाः जि वना। वनाबलय् झी जनजातितय्‌गु थःगु हे कमजोरी छु धाःसा, छु आधारय् दय्‌कूगु धायेगु, जम्मा इमिगु 8 पेजया डकुमेन्ट ब्वंसा छ। व 110 जना थारु अगुवात ब्वनातःपिं न्ह्याःपिं, गाविस अध्यक्ष, उपाध्यक्ष जुयाच्वंपिन्सं व जिं वय्‌कःपिन्त स्वंगू डकुमेन्ट दय्‌का। व ब्वना दु ला कि मदु, छिमित आः ब्यूगु खाका ठीक जू मजू धायेका। पहिला छु धाःसा जुलाई 18 तारिखय् प्रेस विज्ञप्ति मार्फत 3 पेजयागु छगू, अधिकतम 565 यागु छगू खाका पिकाःगु मला छगू। दोस्रो जिं छु धाःसा नेपाल सरकारं थ्व आयोगयात ब्यूगु टिओआर ब्वना ला कि मब्वना? मस्यू। तेस्रो आयोगं हे थःथम्हं तुं मापदण्ड दय्‌कूगु दु, ब्वना दु ला मदु। छुं हे मब्वंसा छिं छु याये फइ ले सा? छुं याये फइ मखु। अले जिं छु अन जूबलय् छु जुल धाःसा खालि 3 घण्टाखय् समय बित्या धाःसा फेरे जुये फः जुया। आः उकी दय्‌कातःगु मध्ये थारु आनापि आदिवासी जनजाति महानगरपालिका थारु चाहिँ 4 प्रतिशत। अन वना चाहिँ उपमहानगरपालिका थारुत गुलि, 18 प्रतिशत, नगरपालिका 20 प्रतिशत। अले जिके न्यना, आः जिमि थारुत थन थाय् दइ ला कि मदइ राजनीति? दइ, छिपिं वडा अध्यक्ष दइ जुल। अले जिं वय्‌कःपिन्त व हे थ्वमिगु सरकारी कागज द, सरकारी कागजय् छगू लाइन चाहिँ झीसं झीगु फेभरय् तयातःगु। व चाहिँ इमिसं मयाकं एलडिओया नेतृत्व यानाच्वं। जिं स्वये थौं काठमाडौं ला मखं, काठमाडौंय् जिं छगू मेगु उदाहरण दु, मयाये फु धायेगु। अन गय् याना तल धाःसा छगू लाइन द, जातीय, सांस्कृतिक, भाषिक सघनतालाई एकत्रित गर्ने गरी। अले जिं वय्‌कःपिन्त छु धाःसा, निगू नक्सा ज्वना वा धाये, निगू नक्सा ज्वना वा। अले चितवनय्‌गु आनागु लोकल खँ छु धाःसा, छगू पूर्व चितवन धइगु, छगू पश्चिम चितवन धइगु, छगू माडी क्षेत्र धइगु। पूर्व चितवनं वःपिं दक्वं छथाय् च्वं जक तयातःपिं 110 छथाय् पुन्चाय् च्वन। पश्चिम चितवनं वःपिं छिपिं छथाय् च्वं जक धाये, इपिं च्वन। माडी क्षेत्रं वःपिं च्वन। स्वंगू ग्रुप यानाः 1.5 घण्टा इमित जिं छु धाःसा, छिमिगु बसोबासया निरन्तरता साबिकया गाविस का। कयाः छकः नक्सांकन याये धाःबलय् गय् पिहां वल ला, पूर्वी चितवनय् थारुत थारुत जक च्वनाच्वंगु 38 वटा गाविस दःसां व दक्वं यायेबलय् छगू अन नगरपालिका बने जुइ जुयाच्वन। व थारुत थारुत च्वंगु नगरपालिका दय्‌कबलय् ला थारुत 44 प्रतिशत जुयाच्वन। लार्जेस्ट। खँय् बुढंगुत ला अकि 22 प्रतिशत नं मदु, गुरुङत, मगरत। ए भाइ, थज्याःगु नक्सा चाहिँ तयार जूसा छिमि कन्हय् चाहिँ थारु बाहुल्य क्षेत्र, थारुया पहिचान ला मूर्त जुइ थाय् दत धकाः। अले व पूर्व सिधय्‌बं पश्चिम थारुयात थाय् इमिगु पुचलय् वना। इमिनं थारुत थारुत भूगोल जोडे जूगु। इमिं जोडे जूगु गाउँ पञ्चायतयागु गाविसया वडा नं काये हे जूगु, च्यना हे जूगु वडा तक। याबलय् अन नं थारु फर्स्ट मेजर ग्रुपय् वल। माडी क्षेत्रया चारवटा गाविसखय्, माडी क्षेत्रखय्‌या गाविसखय् छिपिं थारु थारुत गय् याना धकाः तुं च्वना, न्यंगु गाविस जोडे जूगु उगु वडा, उगु वडा काल। अन नं अले जिं छु धाःसा, ए, आः छिमिसं थुल मखु ला, थ्व कयाः हे नक्सा ग्वःगु दइ ला। अथे यानाः दय्‌कबलय् अन 12-13 वटा चाहिँ एकाइत दय्‌कल धाःसा थारु बाहुल्य स्वंगू क्षेत्र दइ। अब उलि अभ्यास मात्र 3 घण्टा टाइम याबलय् अथे पिहां वल। आः छिपिं जिगु चाहिँ अनुरोध छु धाःसा थ्व यानायापुं वय्‌कःपिन्सं छु यायेमाल धाःसा आःयागु लेभलय् थ्व जिल्ला प्राविधिक समिति धाःपिन्सं चाहिँ नक्सा दय्‌कातःगु। व नक्सा कायेगु झीसं चाहिँ झीगु छगू डेमोग्राफी जिल्ला चितवनय् वनाबलय्, चितवनय् दक्वं इमि जनसंख्या सहितया व नक्सा ज्वनाः वनेमाः। स्वया झीसं चाहिँ थन छिपिन्त जिगु रिक्वेस्ट, थ्व नागरिक चितवनय् गय् यानाः आः थ्व दय्‌कातःगुलिं थारुया स्पेस मरु। अले थारुतय्‌सं थःम्हं थ्व एक्सरसाइज याबलय् गय् यानाः थारु बाहुल्य एकाइत बने जुइ धाःगु छगू पेजय् जिं चाहिँ च्वयाबियागु। थ्व नागरिक छकः ब्वनादिल धाःसा छिपिन्त थ्व येँय् गय् यानाः याये ज्यू, यलय् गय् यानाः याये ज्यू, ख्वपय् गय् यानाः याये ज्यू धाःगु छगू चाहिँ आइडिया दइ। अकिया लागि प्रारम्भत छिपिं चाहिँ कमिटेड दइ, समय बी, इन्ट्रेस्ट व दःपिं छगू ग्रुप ला माल। जिं ला थारुतय्‌त एप्रिसिएट यानागु छु धाःसा जिल्लाभरयापिं थारु अगुवात इपिं छटपटी यक्व जुल, छुं हे मत, छुं हे मत, छुं हे मत राजनीति धाये छटपटी जुयाः इपिं च्वंबलय् इमिसं थःम्हं अले छु याना धाःसा इमिसं व उलि जुइबं जिल्ला फुक्क वयेन। जिं चाहिँ छु धाःसा आः थ्व छिमिसं चाहिँ पब्लिस यायेमाः। याबलय् व नक्सा तयाः अले प्रेस कन्फरेन्स यानाः एलडिओत थ्व जिमिगु प्रिफर्ड, एक, चितवन जिल्लाया लागि स्थानीय एकाइया पुनर्संरचना नक्सा थ्व का कयादिसँ जक मेमोरान्डम बिल, प्रेस कन्फरेन्स यानाः एलडिओं चाहिँ छु धाल धाःसा छिपिनिगु थ्व नक्सा नं जिं नापांगु तया छ्वये। जिं अलर्ट चाहिँ छु याना धाःसा गबलय् तक एलडिओं मछ्वः, अबलय् तक छिपिसं फलो याना मछ्वल धाःसा छिपिनिगु नक्सा छ्वला मछ्वला गय् याना सी। वय्‌कःपिन्सं आः चाहिँ गुबलय् तक त्वःती मखु धाःसा अन चितवन जिल्ला एलडिओं चाहिँ जब रिपोर्ट थुखे छ्वइ नि, छिपिसं मस्वंक व रिपोर्ट खामबन्द यानाः छ्वया हये। अबलय् व किता कमिटेड प्रतिबद्ध जुयाः च्वनागु जुयाच्वन। आः येँया बारे गय् दय्‌कातःगु धाःसा चाहिँ जिं मस्या, तर होल कन्सेप्ट चाहिँ जि सःसः चाहिँ गोकर्णय्। गय् यानाः थ्व अल्पसंख्यक नेवाःतय्‌गु चाहिँ पोलिटिकल स्पेस डिमोलिस अथवा मदय्‌के धाःगु अन गय् दय्‌कातःगु धाःसा थन छिपिसं ला यय् च्वंपु जुल, जियोग्राफी जुल, सुन्दरीजल, नयाँपाटी, गोकर्ण, अले थल्ली तयादिसँ, मेगु तया जोरपाटी नं तयेला। होल आःतकया निर्वाचन इतिहास जिगु सःसः जूगु जुल। गोकर्णय् सदांया नेवाःत तयेगु, छाय् तयेगु? पार्टी कांग्रेसं नं एमाले माओवादीं सदांया नेवाःतय्‌त टिकट छाय् बिल? अन 61 प्रतिशत जनसंख्या दु। अले 61 प्रतिशत जनसंख्या दु। अब न्यागू नगरपालिका जक जोरपाटी नं मिस यानाबिल। जोरपाटी नं मिस याःबलय् थ्व जोरपाटीया झीगु महानगरपालिका नाप स्वाः। जोरपाटी नं व न्हूगु गोकर्णेश्वर नगरपालिका दय्‌कबलय् होल न्हूगु नगरपालिका ला नेवाःत 9000, ब्रह्मु व क्षेत्री जक 18,000। अन सन्यासीतय्‌गु ला नियम न्यनानि, थपुक तयेगु लागि न्यने न्यने। आः खँ छु धाःसा, थ्व जोरपाटी अनुमतसि महानगरपालिका हयाः उखे छगू गामिचा धाःगु गामिसभा गन निगू तल। अले गोकर्णेश्वर गाउँ नाप नं जोडे जुल। आः व हे नक्सा जितः दय्‌काबिल, जितः दय्‌काबिल धाःसा नेवाःत बाहुल्य जुइगु नं दय्‌के ज्यू। व नक्सा झीसं दारुपने झीके मखु, दारुपने मेपिन्के जुल कि अथे याना जुल। आः व गोकर्णेश्वर नगरपालिका 9000 नेवाःत, 18000 ब्राह्मण क्षेत्री जुइबलय् जि हे जूसां जि पार्टी टिकट बियाबलय् पार्टीया चुनाव यानाः चाहिँ त्याकेगु खँ खँ बी। त्याकेबलय् सदां कन्सिडरेसन याइ अकिया जातीय बल। धायेबलय् आः कांग्रेस, एमाले, माओवादी न्ह्याम्ह पार्टी अन चाहिँ नगरपालिका प्रमुख ला सु बी जुल, ब्राह्मण क्षेत्री। झीगु दबू पोलिटिकल स्पेस ला खतम जुल। अले झी व ससः पाखं निनि ससः निनि ससः पाजु अथे जुलिं व इलाका जेन झी स्यू गथे गामिचा यताउता नेवाःत, नेवाःत बाहुल्य जूगु छगू नगरपालिका दय्‌कू जुल। अथे याना दय्‌कू जूसा नेवाःत छगू पोलिटिकल स्पेस ला। आः थ्व आठ वडा गय् याना दय्‌कू त जिं ला मस्यू। छिपिन्त चाहिँ जिं चाहिँ छु धाःसा छगू थ्व चितवनयागु मोडेल कयाः छिपिसं चाहिँ छकः झासँ। मस्वक, मसिक, अले नापं तयाः तथ्याङ्क विभागया डाटा तयाः छकः चाहिँ झीगु थःगु कोणं चाहिँ झीसं चाहिँ एकाइ दय्‌के। वं आः धाःसां झी आठ च्वनेमाः, झीत फाइदा ज्यू धाःसा 15 नं दय्‌के ज्यू, 16 नं दय्‌के ज्यू। हार्ड एन्ड फास्ट व फाइनल यो आयोगयागु चाहिँ वटा अधिकार धायेगु, वं चाहिँ रिपोर्ट चाहिँ सिफारिस जक याये, निर्णय याइगु ला राजनैतिक लेभल। व मोडेल कयाः यायेबलय् आः थ्व चाहिँ चितवन व थनया अछिन जुल। आः मखु, झीसं छुं हे याये मखुत, इमिसं गय् गय् यात अथे वनेगु जुल धाःसा नेवाःत बाहुल्य अप्वः यानाः देशभरि चाहिँ छगू, निगू, स्वंगू, प्यंगू उप बनाये जुइ मखु का। इमिसं आः दय्‌कातःगु मापदण्ड। पहिचान धायेगु न्यने मयः जुयाच्वन खनी। जि खँ जूबलय् इमित जिं छु धाये धाःसा, गाउँपालिका दय्‌की, नगरपालिका दय्‌की, थ्व राजनीतिक संरचना दय्‌की। राजनीतिक संरचना दय्‌केबलय् सामाजिक विविधता व्यवस्थापन पहिलो नम्बरय् तयेमाः। सामर्थ्य धायेगु चाहिँ सँगसँगै वःसां ज्यू। सर, त्यो पहिचान भनेको कुरा हिजो त्यसैले गर्दा संविधान 6-6 वर्ष भनेन, त्यो समस्याको कुरा हामीलाई चाहिँ नल्याउनु भनेर। तपाईँले जसलाई समस्या देखाएको छ, मैले त्यसलाई समाधान देखाएको छु। जिमि दाना बियाउ जवाफ हो। झीगु न्हापा चाहिँ नेपाली समाज सामाजिक विविधता दु, आः विविधता विभाजन जुइ धुंकल। विभाजन बढे जुल कि ल्वापु जुइगु। छिमिगु प्रतिवेदन ल्वापु बढे याःसा ल्वापु बढे यारे। बिना पहिचानत कन्सिडर मयासें छिपिनि दय्‌कूगु खाकां चाहिँ थ्व देशय् चाहिँ ल्वापु ख्यापु जक बढे जुइ। जातीय भाइलेन्स जुइ। आः छिपिसं व हे चाहे जूसा अथे दय्‌के जक धाल। जिगु 1.5 घण्टा इपिं नाप इन्टरेक्सनय् वय्‌कःपिं थन सुं पार्टीयापिं दःसां चाहिँ जि सुं पार्टीत लग मखु। थ्व कि अन च्वनाच्वंपिं खड्ग ओली स्वयाः नं महा रिजिड, महा कन्जर्भेटिभ। जितः अन खड्ग ओलीयागु किपा जक ल्ह्वल छु इपिं नाप। छप्ति नं त्वःते मखु, छगू नं मुलाइजा बी मखु धायेगु प्रकारयागु जिं आना वातावरण खना। धायेबलय् झीसं च्वय् नं ला वइ मखुत, क्वय् नं झीसं छु याये ज्यू? कि सुंक च्वन धाःसा आः चारवटा जक देशभरय् वंसं प्रस्ताव याः 565, चारवटा धाये गुलि प्रतिशत? लेस देन 1 प्रतिशत मखु ला? झी नेवाःतय् जनसंख्या ला 5 प्रतिशत दु। व थ्व काल धाःसा होल आदिवासीतय् जनजातितय्गु बाहुल्य 77 वटा, 565 के 77 उप 78 हे दइ। धायेबलय् 12-13 प्रतिशत, जनसंख्या 37 प्रतिशत। थ्व डेलिबरेटली थथे यानाः डिजाइन यानाच्वंगु छु। व डिजाइनत झीसं पहिला थःम्हं सीके माल, सीक झीसं चाहिँ वैकल्पिक नक्सा बीमाल। झीसं आः तत्काल याये ज्यूगु याये फुगु चाहिँ वैकल्पिक नक्सा ब्यु। व नक्सा ब्यये धुंकाः इमि ला थारुतय्सं ला छु यात धाःसा एक प्रकारं जुलुस वना, डेमोन्स्ट्रेसन। थ्व आन्दोलनया बहुत रूप दु छु। छिं चाहिँ धात्थें फिल जुल थ्व ला जिगु आः जिं जगय् हले याइन धायेगु दु नि। आः जगय् हले याइ याना दय्कल धाःसा व सम्भावना छु धाःसा झीगु सेटलमेन्ट छकः नं स्वयादिसँ ले। जितः व सम्भावना चाहिँ खने दत धाःसा कोर शहर दुने झी नेवाःत, आः न्हूगु शहरत अप्वः खयेत, मखु ला? अथवा असनंनिसें कयाः झी थ्व चाहिँ नेवाःत जुल। झी न्हापा देशं पिने धाःथाय् ला बस्ती ला खयेत हे जुल। अले झी अकिं पुलाः वनेबलय् तापाःगु नेवाः गां लुइकेत छु छगू खयेतय्गु चाहिँ थाय् क्रस यायेमाः। व अकिं न्हापा यक्व जनसंख्या मदु, झी च्वनाच्वना, आः च्वनाच्वना भैंसेपाटी धइगु। थ्व झीगु एरिया धाल मेनली, अब यलय् कायेबलय् झी देय् दुने जुल। आः जिथाय् वनेथाय् ला व झी सिथाय् कि सिथाय् दुने। व ला शहरं पिने जुल। मखु ला। अले वकिं चाहिँ झी नेवाःतय् बस्ती लुइकेत गन थ्यंकेमाः, खोना थ्यंकेमाः, बुंगमती थ्यंकेमाः, बिचय् छगू चाहिँ मार्ग दइ जुयाच्वन खयेतय्गु। थुके उदाहरण लुभु व थुके लगनखेलया बिचय् इमाडोल धइगु नि। न्हापा ला मदु यक्व झी संख्या। आः व थ्व न्हूगु क्लस्टरय् अप्वः खयेत। आः थ्व जिं धाये, थ्व हे चिज चाहिँ छिं दय्कल धाःसा छिता अःपुक, छि कन्हय् राजनीतिक स्पेस दय्कल, नक्सा दय्के ज्यू। मेपिन्सं दय्कल धाःसा मदय्क। उदाहरणया लागि जिमिसं 10 प्रदेश दय्काबलय् 10 प्रदेश मध्ये सात प्रदेश चाहिँ थ्व बहिष्कृत याःपिं आदिवासी जनजातितय्त डेमोग्राफिकली सजिलो, ताकि कन्हय् कम्पिटिसन यानाः राजनीतिक स्पेस काये। अब 10य् मेपिन्सं सात दय्कबलय् पहिलो हरेक थासय् प्रदेश दुई बाहेक निगू प्रदेशय् छः सातय् ला 60% यक्व अप्वः खःसा हे जुल। बाकी दःगु चाहिँ प्यंगू प्रदेशय् नं पहिलो नम्बर व दोस्रो नम्बरया ग्याप हे यक्व दु। स्पेस मदइ। अकित यानाः जिं आः छिपिन्त छगू हे जक जिं धाये फइगु खँ छु धाःसा, तत्कालै यायेमाःगु ज्या झीसं छुं यात धाःसा चाहिँ थ्व आः येँ यलय् ख्वपय् झी मेनली चासोकय् व जिल्ला प्राविधिक समितिं गय् यानाः दय्कातःगु दु। अले व नक्सा झीसं स्वयाः व गय् यानाः दय्कातःगु सीकाः आः झीसं गय् याइ। इमिगु मापदण्ड हे ज्वनाः नं झीगु, व थारुतय्सं ला इमिगु हे मापदण्ड हे छगू पोइन्ट ज्वनाः याःगु। गु इमिसं पालन मयाः दय्कबलय् व अथे यानाः वनेगु चाहिँ ठीक जुइ। अब इन जनरल छु धाःसा चाहिँ, आः 3300 ता 565 हयेगु धायेगु। व छु धाःसा चाहिँ स्थानीय निकाय भूगोलय् थू तःधंगु जुइ जुल। भूगोलय् तःधंगु जुल कि छु जुइ जुल धाःसा मिश्रित बसोबास जुइ जुल। गुलि चिधंगु जुल, अन होमोजिनियस धइगु अंग्रेजी भाषां। जस्तै जिमि आः जि ख्वपय् नं वयागु जूगुलिं आः नं धइफु, वडा नम्बर 1 लिसें वडा नम्बर 17 तक शहर दुने 90% स्वये अप्वः झी नेवाःत। व होमोजिनियस जुल। आः अकिया टेरिटोरी एक्सप्यान्ड यानाः वरिपरि यंकाः थुखे चाहिँ सिपाडोल, अले कुन्डु, कतुन्जे जक वरिपरि गाः बिसा दक्वं कयाबिल कि नेवाःत अन मार्जिनलाइज अथवा माइनोरिटीखे लाःगु। खँ व आः दय्कातःगु छगू सम्भावना छु धाःसा झीगु न्हापाया वार्ड, झीगु न्हापाया नगरपालिका अथे मयासें व जस्तै वरिपरि खँय् ब्रम्हूत व दगु नाप मिसे यानाः आः फेसन त नि नगरपालिका दय्कू, उपमहानगरपालिका दय्कू, महानगरपालिका दय्कू छ। आठ वडा दय्काः थ्व वडा तक नं काट्या, वडा बाहेक मेगु दक्वं काट्या ज्यू। काट्या यानाः थ्व असनता छगू मेगु नगरपालिका नाप जोडे यानाः बिल। थ्व पकनाजोल, पकनाजोलता मेगु नगरपालिका थ्यंक यंक बिल। अले झीगु टेकुता मेगु नगरपालिका यंक बिल। क्यां हरेक थासय् छिता चाहिँ अल्पसंख्यक नं लाके ज्यू। मखु, जिमिं चाहिँ नेवाःतय् बसोबासया निरन्तरता दय्केगु जक धाल धाःसा व आठ मध्ये दुई दइ ला, एक दइ ला, तीन दइ ला, झीसं चाहिँ दय्के ज्यू। आः छ धाःसा गुलि तःधंगु भूगोल उलि मिश्रित बसोबास। व मिश्रित बसोबास चाहिँ सुत चाहिँ बेफाइदा जुयाच्वन धाःसा अल्पसंख्यक समुदायत। छगू उदाहरण। व देशव्यापी जिल्ला यःबलय् मिश्रित बसोबास जुल। मिश्रित बसोबासं खँय् ब्रम्हू क्षेत्री ताप्लेजुङनिसें सिधा कञ्चनपुर तक नं त्याकःगु रेकर्ड त दु। तर राई लिम्बूत सुनसरीं थुखे पश्चिमय् छथाय् नं मरु छाय्? व हे बसोबास। तामाङत अपवादय् मणि लामा छम्ह चाहिँ त्याकःगु बाहेक तामाङ मूल एरिया बाहेक मेथाय् तामाङत त्याःगु रेकर्डय् मरु। छाय्? व हे बसोबास। अल्पसंख्यक पिछडिएको जातितय्गु चुनावी सम्भावना व हे थासय् जक दु, गन अपुं चाहिँ बहुसंख्यक छगू तुं सम्बन्ध बसोबास। गन मेपिं नाप मिसे जुल, अन मरु। अथवा मगरतय् जक धाःसा अपवादय् चितवनय् छकः थापा त्याःगु बाहेक। व अपुं ट्रेडिसनली मगर धायेगु गन अन हे जक। आः थारुत ला थारुत ऐतिहासिक थलो बाहेक च्वय् त्याःगु धायेबलय् दया मरु। मच्यातय् नं छगू हे रेकर्ड। होल अकि फिलोसफी, पोलिटिकल साइन्सयागु फिलोसफी छु धाइ धाःसा, जति मिश्रित बसोबासको राजनीतिक संरचना बनायो, त्यति वर्चस्वशाली समुदायको जित सम्भावना हुन्छ भनेर चाहिँ थ्योरी, पोलिटिकल साइन्सया थ्योरी अथे दइ। अले खः ला कि मखु जक चाहिँ जिं जिगु थःगु पिएचडी का, जिं पिएचडी छवटा जिल्ला फिल्ड वर्क याना। व टाइमय् चाहिँ त्याकःपिं अथवा छवटा जिल्लाके 18 वटा गाविस नगरपालिका अथे याना स्वयाबलय् अल्पसंख्यकत गुलि चिधंगु राजनीतिक भूगोल जुल, अन चाहिँ बढी, गुलि स्वये वना उथे घटे जुइ। थ्व येँया नं दउ जुल। जिं जिगु पिएचडीया फाइन्डिङ हे 1995 य् छवटा जिल्ला धनकुटा, धनुषा, काठमाडौं, तनहुँ, बर्दिया, बझाङ। अकियागु तीनवटा गाउँपालिका, छगू नगरपालिका याना, सरी, टोटल तीन छकः 18 वटा स्वरूप कयाबलय् व टाइमय् 92 या पहिलो लोकल इलेक्सनया रिजल्ट छवटा जिल्लाके एमाले त्याकः वःपिं व जिल्ला कुल त्याःगु मध्ये 34 प्रतिशत सा जिल्ला वनाके बढे जुयाः 85 प्रतिशत। नेवाःत चाहिँ गाउँ नगरय् स्वल धाःसा 22 प्रतिशत, जिल्ला वनाबलय् 18 घटे जुल। मेपिं जनजातित गाउँ नगरय् 27, जिल्ला वनाके 20 घटे जुल। दलितत गाउँखे नगरय् 9 प्रतिशत, जिल्ला वनाबलय् शून्य। थ्व एमालेया फिगर। धायेत सुसा चिधंगु युनिटय् बढी तयु, तःधंगु युनिटय् कम प्रतिनिधित्व जुइ। अले मेगु अब उला एमालेया, कांग्रेसया फिगर छु धाःसा खस आर्य गाउँ व नगर स्तरीय स्वयेबलय् 39 प्रतिशत त्याः, जिल्ला वंबलय् 57 प्रतिशत। नेवाःत 15 प्रतिशत व अले जिल्ला वंबलय् 5 प्रतिशत घटे जुल। पहाडी जनजाति 18 प्रतिशत गाउँ नगरय्, जिल्ला वंबलय् 7 प्रतिशत। दलित चाहिँ गाउँ नगरय् 6 प्रतिशत, जिल्ला वंबलय् 2 प्रतिशत। सिधा भाषा जिगु खँय् नगरपालिका सदांया नेवाःत बाहेक गौडेन त्याः मरु, छाय्धाःसा व चिधंगु होमोजिनियस। तर अनागु जिल्ला पञ्चायत, जिल्ला विकास समितिखे अपवादय् गोविन्द डुवाल व राप्रपा नाप एलायन्स छकः जक झी नेवाःत जिल्ला त्याः दु। जिल्ला भूगोल धायेबलय् नगर व गाउँ स्वयाः तःधंगु जुल। अल the times खँ। छिकपिन्थाय् येँय् नं चाहिँ जिं स्वये, जिल्ला विकास अथवा जिल्ला पञ्चायत सभापति नेवाःत चाहिँ जिं दथें मच्वंका। जो सभापति जू, अपवाद। अले अथे यलय् नगरपालिका तयु, तर यलय् जिल्लायागु जिल्ला विकास सभापति अथवा जिल्ला पञ्चायत सभापतिया हिस्ट्री स्वइछ, नेवाःत मरु। भूगोल तःधंगु थ्व दय्कूगु होल फ्रेम छु धाःसा चाहिँ 565 धाया कम याःगु तःधंगु भूगोलय् मिश्रित बसोबास याःगु धायेगु अल्पसंख्यक समुदाय सिंगो देशभरि जिं क्यालकुलेट यानाबलय् 77 वटा बाहेक आदिवासी जनजाति थाय् मरु। छगू आः झीगु स्वये नं पिने वनाः छकः स्वये नु धाःसा छु धाल धाःसा चाहिँ हिमाली क्षेत्रके गाउँपालिका दय्केत जनसंख्या 15,000 माः, मखु ला, जिल्ला हे 15,000 माः। देशव्यापी मखु जिल्ला। 15,000 नाघे जूगु हिमाली 18 वटा आदिवासी जनजातित शेर्पा समाजया जक सोलुखुम्बु चाहिँ 15,000 नाघे जू। अथे वया पहाडय् चाहिँ 25,000 माल धाल। पहाडय् 1 प्रतिशत स्वये बढी दइपिं झीगु चाहिँ त्वःतिरे। 1 प्रतिशत स्वये कम च्वंगु अल्पसंख्यक आदिवासी जनजाति चेपाङ छम्हस्या चितवनय् जिल्लाय् जक दु। मेपिं ला छम्हस्या हे थाय् मदइ। अले मधेसी जनजातितय् स्वयेबलय् मधेसी ला 50,000 माल। मधेसी जनजातित छगू तुं जिल्ला 50,000 नाघे जूगु व राजवंशीतय् झापाय् जक दु। होल डिजाइन म्याक्रो लेभल धइगु नि। म्याक्रो लेभलया डिजाइन छु धाःसा सम्पूर्ण अल्पसंख्यक आदिवासी जनजातितय्गु झी देश धाःसा राजनीतिक शक्ति छगू अंश जुल। भागबन्डा यायेबलय् झीगु जनसंख्या अनुरूप वइ ला, जेठा, मैला, सैला, कैला, कान्छात बराबर सम्पत्ति ई ला धकाः सोचे यानागु जुल धाःसा बिल्कुल छम्हसित चाहिँ दःगु सम्पत्तिके तीन खण्ड वाता, बाकी एक खण्ड छिपिं च्याम्ह झिम्ह धाःसा इनाकार। थथे यानाः चाहिँ दय्कातःगु दु। व चिजय् चाहिँ झीसं, जि उलि आशावाद नं मदु। जि भतिचा क्रिटिकल नं। जि नेवाःत बिचय् खँ ल्हायेबलय् नं जितः नं मयय्के फु मनूत। जि निगू स्वंगू खँ ल्हाये, झी छाय् नेवाःत बमलाः धायेगु छ। छगू न्हूगु खँ जिं बमलाः जिं थम्हं पत्ता याना, जितः जिगु थःगु उदाहरण बी। अखुन्हु फ्रान्सय् टेररिस्ट एट्याक जुल खला। सुखुन्हु नजिक नजिक यायेगु खँ। जिगु होल ध्यान उखे जक। छाय् धाःसा जिमि तःधिम्ह म्ह्याय् चाहिँ फ्रान्सय् च्वनीगु। अन थन जूगु, व टाइमय् व एक्सिडेन्ट स्याक्सिडेन्टय् ध्यान मदु। मनूया स्वभाव जुयाः नाखनी थः सन्तानतय्गु भविष्य। आः छकः थन च्वंपिन्सं धाःसा छि काय् म्ह्याय्‌पिं दक्वं कि अमेरिका कि अस्ट्रेलिया खः ला कि मखु? थन छु जुल धायेगु स्वयाः झीत फ्रान्सय् छु जुल, अमेरिकाय् छु जुल क्वलय् जुइगु छु। झीगु व छु धायेगु, एक प्रकारला इनर्जी, मुभमेन्ट, छाय् धाःसा धैर्य सात पुस्ता अथवा सन्तान, सन्तानया भविष्य स्वइगु मानवीय स्वभाव। ठीक जूसा बेठुसा झी सन्तानत थ्व काठमाडौं उपत्यकाय् झी राजधानीवासीतय्सं दक्वं सन्तानतय्त पिने स्वयातयागु। झीगु चाहिँ आः सन्तानया भविष्य थ्व देशय् दय्के मफुसा छुकिं झी आः मस्यू हे, जिमि काय्, जिमि म्ह्याय्‌या लागि सां जुइमाः धकाः। व झीत धाये मदु। दोस्रो छु धाःसा झीगु कारणं थारु थें तुं जुल। जिं थारु थें तुं जुल धाःसा कैलाली कञ्चनपुरय् 1952 टु 54 अथवा 8 सालयागु जनगणना आः नं स्वयादिसँ, कैलाली कञ्चनपुरय् 95% थारु। गुलिखय् कथय् जुल, कञ्चनपुरय् 31%, कैलाली 42%। छाय् धाःसा इमिगु ला चाहिँ एकदम हे सरकारं पुनर्वास धयां जुल, आखः मसः सही छकः थ्वकां जुल, थ्व त्वनेत धिबा बियो, तमसु एकदमै अनफेयर रूपं यात। इमि जमिन नाप आदिवासी जनजातीय जीवन के जोडेर सा इमि जमिन नाप अथें डिट्याच जुबलय् आः चाहिँ बसाइँ सराइ व पनि हालि म्वाहालि जुल। आः झी नं चाहिँ छु खन धाःसा तंचाइ दिमते। जिं 36 सालयागु आन्दोलन लिसें स्याः, 36 सालं लिसें चाहिँ भतिचा जग्गा बः कान्दा धाःसा जि पाजु या मिन भवन न्यागू वःगुलिं 36,000 जग्गा छक्वः मेगु मोटरसाइकल गयेगु वता। 36 सालय् अकुपेसन। 46 सालय् चाहिँ छक्वः मेगु गाडी गयेगु। गाडी स्वयाः ट्याक्सी अप्वः खं दनि। ट्याक्सी कम याये जक बुम हे ट्याक्सी। 46 साल लिपा बैंकं किस्ताबन्दी चाहिँ इन्स्टलमेन्ट धायेवं छुं हे झीसं चाहिँ झीगु जमिन नाप झीगु जीवनत गय् यानाः डिट्याच याये यंकागु नि। दोष मेपिन्त जक बी मखु, झीगु नं दोष छु धाःसा झीसं झीगु जमिन नाप झीगु जीवन डिट्याच याये यंका। आः झी कतिपय खँ ला वने धुंकूगु पिहां वइ मखुत। आः झी व आः नं झी चाहिँ वेलकम छु याये धाःसा व कसित वा डेरा कोठा खालि जुइ। आः जि नं बुढा अब 7-8 वर्ष लिपा युनिभर्सिटी रिटायर जुइ। नयेत छु याये, पेन्सन याये धिबा भः गइ मखुत, अले ज्वागलय् चाहिँ छेँ बालन तया। मनुमौलिक आम्दानी घटे झीगु होल छु धाःसा बालन कया नये। झीगु अब परिश्रमी अथवा फर्दर प्रोग्रेस यायेगु, झीगु इतिहासयागु स्ट्रेन्थ त झीसं चाहिँ ग्रेजुअली झीसं वा चाया वा मचाया झी एकदम हे चाहिँ कमजोर जुयाच्वन। थुकिया बावजुद नं जिं म्हिगः चिनि ब्वनागु छगू चाहिँ अम्बेडकरयागु किताबयागु छगू सेन्टेन्स धयाः जिं थौं कया। अम्बेडकरयात क्वेसन छु ब्यू धाःसा व गुबलें गान्धी नाप मिले मजू। छंगु व्यक्तिगत स्वार्थ व देशया स्वार्थ विरुद्ध टकराव जुल धाःसा छं छु याये धुंकल? जिं देशया लागि जिगु व्यक्तिगत स्वार्थ त्वःते धुंकल। दोस्रो क्वेसन यो, छ दलित समुदायया स्वार्थ व देशया स्वार्थ टकराव जुल धाःसा छु याये धुंकल? जि दलित समुदायया स्वार्थ चाहिँ छ्यलय् तयाः समुदायया स्वार्थ। वं छु धाःसा, सिम्पली थ्व मेगु नाप नं जुडे जू। छगू चाहिँ पाकिस्तान, नर्थ इस्ट फ्रन्टियर चाहिँ अन छगू न्यं, छं गय् यानाः छं परिचय बिना पाकिस्तानी जज कला। पाकिस्तान जिगु देश खः, तर थ्व पाकिस्तान धायेगु जिगु पहिचान 40 वर्ष, 50 वर्ष खः। व स्वयाः 1000 वर्ष अघि जिगु पहिचान चाहिँ मुसलमान, 10,000 वर्ष जिगु पहिचान पठान। त्यसकारण जितः पठानी चाहिँ पठानया स्वार्थ नाप जिगु अछि। होल जिं धायेत छु धाःसा चाहिँ समुदाय स्वार्थ जब राज्य व समाज धायेगु राज्यया जिक्व प्यलय्, अले व टाइमय् झीसं समुदायया स्वार्थ बचय् याये मफुत, समुदायया स्वार्थत प्राथमिकता बी मफुत चाहिँ थौं जिता परे जुइ, कन्हय् जिता परे जुइ। आः व खनेदुगु ला चाहिँ येँ जक खः। आः व सरे जुइ यलय् नं वने, व सरे जुइ ख्वपय् नं वल। येँ यलय् ख्वपय् नं झी नेवाःत अले माइनोरिटी जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ, तर अकि बचे जुइ छु धाःसा छगू हे जक छिके पोलिटिकल पावर दत धाःसा छि यक्व हे याये। न्ह्याम्हस्यां न्ह्याउ धाःसा इम्पावरमेन्टया इन्ट्री पोइन्ट पोलिटिकल पावर। छिके पोलिटिकल पावर दत, छि चाहिँ कम्युनिटीत बचे यायेगु, कम्युनिटीया स्वार्थ बढे यायेगु नं याये फु। छिके पावर मदत कि स्वयाच्वने छु याये, मजिल अर्क धायेधुन जुइ। इन टोटालिटी चाहिँ छकः बुझे यायेमाःगु छु धाःसा अम्बेडकरया चाहिँ इन्डिया अराष्ट्रिय मखुनि। बहुत थुइक थुइक छु धाःसा दलितया स्वार्थ व भारतया स्वार्थ बाजु जुल धाःसा छं छु याये धाःसा जिं दलितया स्वार्थ जिगु नेसन धाइ नि। Nation is ahead than the state धाथें जुइमाः ला वनी। झी नेवाःत nationalities, nation is ahead than the state जुइमाः वनी। जि अथवा जिगु पुर्खा अयागु नेपाली धायेगु ला 240 वर्ष न्हूगु आइडेन्टिटी खः। तर जि नेवाः धायेगु हजारौं वर्षयागु चाहिँ नेसनल आइडेन्टिटी। थ्व राज्य स्वये न्हापा। आः एकदमै क्रिटिकल सिचुएसन, प्रदेश ला मत मत। आः झीगु थ्व स्थानीय लेभलय् नं झीगु थाय् मत कि जग हे मदइगु जुल। कि झी दक्वं अब जग हे मदुसेंलि चाहिँ विद्रोही जुइमाल। विद्रोहया विभिन्न तरिका दु। मखुसा अब चित्त कैलाली कञ्चनयापं थारु तथें झी नं छु याये मफुत चाहिँ च्वनेमाल। तर मानवीय स्वभाव धायेगु चिज धायेत झीगु थःगु यक्व कमी कमजोरी दःसा बावजुद पनि गुलि फता उलि झीसं चाहिँ प्राप्त यायेमाः, प्राप्त यायेगु थ्व होल अयागु राजनीतिक शक्ति सन्तुलनय् सबभन्दा झीगु लागि दबू चाहिँ आन्दोलन हे खः। कन्हय् व एलडीओयागु नक्सा काये झीसं न्हूगु नक्सा दय्‌कः ब्यंके छगू प्रकारं चाहिँ सुरु वये जुइबलय् 50 जना हे दय्‌कः। वां वां प्लेकार्ड ज्वनाः वनेबलय् ला चाहिँ झीगु नक्सा क्यंकें वनेबलय् ला मेपिन्त नं तानी। आन्दोलनया ब्यू गन नं वइ, गन नं वइ धायेत मखु नि। साथै थ्व छगू छु धाःसा थ्व राज्यता रखवारी छु धाःसा नेवाःतय्‌सं नेवाः पहिचानया प्रदेश, संघीय नेपालय् नेवाःतय्‌सं नेवाः पहिचानया प्रदेशया लागि निरन्तर संघर्ष न्ह्यःने याःगु खः। आः भतिचा झी सुरु न्ह्यः वःगु ला मखु नि, सुरु भुसु बिचय् सुरु हे न्ह्यः वः थें जूगु जक खः। न्ह्यसः चाःगु जक खः। थुपिं दानिचिनि धायेगु राज्यता लगातार मेसेज बीगु लागि नं झीसं थ्व टाइमय् क्रिटिकल समय खः। उलि ला जुइ, उलि ला याइ धायेगु चाहिँ जिं विश्वास याये। व अन्तर्क्रिया स्वयाः जिं कभरेज मयाःगु चिज वय्‌कःपिन्सं स्यू धायेबलय् ला मेपिन्त धाये। जिं थ्व समयय् गुलि खँत छु। यक्व यक्व सुभाय्। झीत नेवाः नाप नापं देशया आदिवासी जनजातितय्गु गु ढंगं थ्व देशय् पहिचानया प्रदेश ला मबिल मबिल, झीगु आदिवासी जनजाति नेवाः सहित सकसिगुं गु बाहुल्यता बसोबासयात खण्डित यानाः झीगु अधिकारत थ्व एकल जातीयतय्सं गय् यानाः न्हंकातःगु दु धइगु वय्कलं छिकपिन्त कनादिल। थ्व बारे छिकपिन्सं मथूगु न्यने नं फइ। आः मेम्ह वक्ता कथं नेवाः ऐक्यबद्धताया उच्चस्तरीय पुचःया दुजः झी मल्ल के सुन्दर जुपाखें नं थ्व बारे झीसं खँ न्यने।